देखो बुढ़वा जाते चले को धोतिया खींचो जा कौन अरे देख लाई डंडवा सरऊ उड़दम न रटाव मर जइबो हो हैं तार मजा कुआ बोल बनी हो हैं करावा तो हर का टूट दे थई मल पटवा की ना ना मन बेकार है हैं ढूक जाई सरऊ घरवा में ना आवे ई बेटी पतो होइस त हैं लुका जा थवा आवाज तारा उतार अबे इजा बैठ के देखा वावा का गाड़ी तू रुका रहा तड़ावा हो चूसता देवरा बाबा बाबा कहाँ जाता लो तोनी के बता के जाई करे कहां जातनी बताओ ना बाबा कहाँ में बताओ बताई तो केहू से कहबो से ना ना जात है झंडा खरीद रे 15 अगस्त आवे वाला है रे हां तब बाबा जा चूसता देवरा चूसता ए मेरे वतन के लोगों ए साहूजी झंडा रखले हुआ हो हाँ बा अरे सीढ़ियों तो तुम हला कर देला हुआ हो तो बताओ ए पे कैसे हम सकी हो अरे सीढ़ी लगा ऊपर का जय का हमरा के सीढ़ी लगे माया साहूजी कैसा नहीं सीढ़ी कैले बड़ा हो अरे तोर गिर गइली तब उठौला ना मत टुकु टुकु ताकत बा हैं कैसन आदमी बड़ा हो हेलो ना कानपुर कहला ना कहे तो तोरा बुझाई हो सीढ़ी रखे ना तो दुकानिया पर ऐसे ना सीढ़ी लगवैला हड़ा हैं बढ़िया लगवा देला बताओ बूढ़ो पुरानिया खट के चौक जा हमर तो डांट फूट देला हो हैं बताओ हे जाला चौगोरनी का जाने कैसे हयो फूट गइल यही पर फिसला गइल हैं डॉक्टर बोलावे के पड़ी दुका डॉक्टर बोलाइबा आई जे गिरा रहनी त हे जाले उठवाइला ना तो डॉक्टर बोलाइबा हो हैं का खचाई लगा हम ना दे राय आवतनी हो राय आवतनी का करबो हो लड़का पतो निकल का अरे लइका के नालायक न होकल बड़ा सन हो बोली का चाहिए तनी झंडा देखावत हो देखी है रंग बिरंगी का गाड़ी से कोनो बीच देख ली एमएलए बीच ली कोनो रंग बिरंगिया बाड़ी सा जोन पसंद करे तन ले ली ये कह लेब ना ना हो हमरा तो लेबे करल है औरी ना देख ली लौकता ना हाँ दो बच्चा ही ठीक बा और कुछ चाहिए हाँ जी साहब जी रुक जाइए आवत है न तो क्यों सुन ली पैसा देब ना बे महाराज कहीं का बिना पैसा कहीं नहीं का कैसन बात करत तनी लोग हैं झंडा में सूती के ना कि प्लास्टर के हो प्लास्टर ह इधर सूती चलता कहाँ जने आँख से तो लौकत नहीं खे प्लास्टर है प्लास्टर चली रहो झूठ थोड़े बोलब नतियन के दिखा ले कोनी रानू का लिपस्टिक बाका हां लिपस्टिक बानो हां लिपस्टिक बा कोनी दिखाई ना ठीक बा दिखाओ का बाबा झंडा किना गइल झंडा किना गइल का करी झंडा किना बोलता सॉरी का खाता चलो चलो कुछ नहीं किला तेरे के करा खातिर लेता वो काला थई रे का फुकबा आइबो सकिना हमर माथा चटबो सा आ के करा खातिर लेता हो हां देख हाय लिपस्टिक का करबो हमर का परेशान कइले हवा सा लिपस्टिक लगाता है जना के बूढ़ी तो मर के भाई के करा खातिर लेता हो जाइबा कि ना चल